ए जी हमू सोचता नहीं नौकरी करे के। हमर सैलरी कम पड़ता का जो नौकरी करी जेबू? 2 आदमी ला तो ठीक बा, लेकिन 4 आदमी में कम पड़ता। ये बताओ 2 आदमी के खर्चे कितना होला? रउआ तो ऐसे बतियावता नहीं जैसे वो लोग नहीं हवा पी के रहेला। 3 टाइम के खाना, 2 टाइम के नाश्ता और दावा में ना जाने कितना लग जाता टे। बात तो सही कहता रू, बाकी ये बात में कोनो कटौती करे वाला भी तो नहीं है। कटौती काहे नहीं छे, सारा खर्चो बच जाई। वो कैसे? मम्मी पापा जी के घरे भेज दी। अच्छा ये बताओ, मम्मी पापा के घरे भेज दी तो बीपी के दवा, शुगर के दवा के दी, बाकी हमने यही जनमानी सा वो माई बाप लो के देखियो लोगे। रघु तो साफ सीधे बानी, एजा के फीस ज्यादा लागत अटे, सब कुछ ज्यादा लागत अटे। एकरा ले बढ़िया घरे भेज दी, ओइजा के डॉक्टर झोला छाप बाड़न से पैसा कम लागी। हम ही थोड़े कहतानी कि मत देखाई, गांव में देखावल जाई। ठीक कहता रू, अच्छा बात करे ले हम। ऐसन बात करी जौन सुन के वो लोग नहीं तैयार हो जाई घरे जाएला। सही कहता रू। ए जी कहीं? बेटा पोसला सुहारत हो गए। अच्छा। सब लोग कहत रहे जे एगो बेटा अक्सर बिगड़ जाले, लेकिन ई बात के रउआ बेटा झूठला देलक। देखो, बाल बच्चा संस्कार से पोसल जाला। अगर एके गो बेटा के अगर अच्छा संस्कार से हमने का पोस पाल दे हम ना, तो का 1 गो का 5 गो। हम हर हमेशा चिंतित रहत रहे पहिले कि बुढ़ारी में का होई का ना होई। आ रउआ बेटा के पढ़ाई लिखाई में हम सब कुछ लुटा देने। काहे हमरा पर भरोसा ना रहे? भरोसा तो रहे, मैं ना जानी ले मेहरारू के मन थोड़ा सा चूरनी हो खोले। तो अब मन के शांति मिल गई ना? हाँ, अब एकदम अब खुश, सुकून बानू। खूब सकून बानी है। तब हमने का करे के बा? हाँ, माला जपी, हमने का राम राम कहत रही। का हो अभी ले झाड़ू लगा दरू? ए जी पूछो नहीं हो? ना अभी ना पूछनी है, लेकिन पूछ ले मम। कहिया? अरे कौनू ले तो काहे टेंशन लेता? आज ले हमार बात मन ले बानी कि माने? अच्छा उदास मत हो, समय आई नु तो हम बतिया ले, ठीक बनू? ई समय कहियो ना आई। ये क्या कहता रे तू? हमरा से तनियो से प्यार करे नहीं ना तो अभी जाई तो अच्छा ठीक बजा देने। अब मजा आई। देखो तनी बूढ़ो बुढ़ियो कैसे घर में रहता लो, नहीं खेलो जात। ए जी देखी ना, आज बेटा के पढ़ा लिखा देनी सब आ कितना सुख बा, सोफा बा, सब देखू ना मन बड़ा ई खुश। सब हमने के संस्कार ये सब न देनी। हाँ। पढ़ैली लिखैली यही खातिर न। आज मन खुश बा। मन खुश बा। आवा बेटा बैठ। और सब ठीक बा नु? हाँ बाबूजी ठीक बा। अच्छा बाबूजी, माई ये बताइल रोलो खिरो लोग गाँव नहीं में लगेला कि शहर लगेला? बबुआ हमनी के गांव आ शहर सब तो तू ही बाड़ा, बस तोहरा लगे हमनी के बुढ़ापा कट जाए, ये भगवान से प्रार्थना। अच्छा ये बताओ माई, गांव में अकेली दई बाड़ी आ फुलेसरी माई कबो याद आवेली कि ना? बबुआ हमने के आइला से कोनो परेशानी बा का? साफ साफ बतावा ना। ना बाबूजी परेशान तो कोनो नहीं खे, लेकिन कहा हुए नु कि महंगाई के चलते और वो लोग खर्चा उठावे नु तो हमने के शौक अधूरा रह जाते, बस इतने बात बा।
का कहल है बबुआ? तनका फिर से बोलबा। रउआ चुप रही ना, हम बात करत नहीं नू। अरे ना जी, हमनी के अपन सब शौक मार के एकर सब जरूरत पूरा कैनी सा, इहे दिन देखेला। ए माई तन धीरे धीरे बोलबो तो ठीक रही। और पड़ोसी बा का कहिलो? बबुआ हो, आग लगवले बड़ा ना तो लपेटा तो उठावे के पड़ी। हम सब समझता नहीं बाबू। टिकट कब के बनौले बना? गांव जाए ला तैयार बनी लोग। बबुआ, चिड़ै गाछ पर बैठेला, ई न कि गाछ चिड़ै पर बैठेला। हम सब समझता नहीं। कहो जाके कपड़ा पैक करता, चला हमनी का गाँव में। ए बाबूजी भाई, हम गांव जाए के नहीं कहत, लेकिन जवन करे है महंगाई। बबुआ, हम सब समझता नहीं। तारा कलपला के कोनो मतलब नहीं है, कोनो जरूरी नहीं है। तू कहाँ से बोला तारा? ठीक बा, जौना के माध्यम से तू कह तारा ना, ओकरो घर में माई बाबूजी बारे, ओकरो भाई बहू जाई बा, समझ गेला? अरे ना जी, हम ओकरा लेकिन संस्कार नहीं दिले अपना बेटा के। हम बहुत अच्छा संस्कार दिले बानी। जानता रहे बबुआ, तू पढ़त रहल न, बाबूजी हई खिंदी हई जरूरत हऊ जरूरत। कॉलेज में रहल ना, एक तुम कहला तो मोटरसाइकिल तोरा ला खरीद दिले रहा। आज 5 साल तोरा नौकरी करत हो गए, आज तक ले तू 5 गो रुपये अपना बाप के ना देले होई बा। कौन चीज दिलाई अपना बाप के? जहाँ बाबूजी को 5 गो रुपया देता नहीं, दवाई खरीद ले चाहे कुछ खरीद, आज तक ले तू कुछ ना दिला अपना बाप के। जा जौन माई तारे के ऐसे पोस पाल के जवान के आधा पेट खा के हमरा से लड़ के झगड़ के करे के पढ़ावे खातिर कमी तई बोला छोड़। जौना माई बाप के ये दशा, जेकरा दुआरी ना जाएगी सेकरा दुआरी, जेकरा से न मांगे के वो करा से 10 गो रुपया हाथ में ना रहे, लेकिन 10,000 मांगा तो तोर बाप ले आके दे दे। तो तू इतना बदल गई ना। यही से कोई माई बाबूजी के दर्जा भगवान के दर्जा होला। बाबूजी को माफ कर, बड़ गलती हो गई बाबूजी। माफ कर देनी बेटा, तू माफ कर दे। मम्मी का माफ कर देनी बेटा, चुप हो जा बेटा, माफ कर देनी। मम्मी जी, हमसे बहुत बड़ा गलती भइल बाटे, हमरा गलती को माफ कर दी। पापा जी, हमसे बहुत बड़ा गलती हो गई बाटे, ये गलती को माफ कर दी। एकरे बाद ऐसा गलती ना हो। माफ कर दे। जाने अनजाने में इतना गलती भइल बा मम्मी से। पापा जी, एकरे बाद ऐसा कबो ना होई। माफ कर देनी बाबू, माफ कर देनी। देखी भैया, रउआ सबन से कहे के चाहता नहीं कि महंगाई के बहाना लेके अपना बाप मतारी के कभी भी दुख न दी, अपना लगे से अलग मत करी, निराश मत हो दी। यह हमार विनती बा।